वो के नी पतिव्रता लुगाई कोई खीस कूटती। हाँ। खीस कूटे उणने कांई के? हमेलो। हमेलो कया करे, केवटणो कया करे, खोणो कया करे, अलग अलग भाषा में इणा नाम है। अरे। केवटणे हूँ खीस कूटे जेड़े घरो धणी आयो गेट माथे। अरे। हेलो करियो, लुगाई ने पाणी रो लोटो लाजे। हाँ। केवटणो अधर गयो। अरे। ऊखळी में आवे जणा तो पति री आज्ञा रो उल्लंघन हो जावे। वो केवटणो छोड़ दियो। अरे। लोटो ले जान आपरे घरे धणी ने पाणी पा। अरे। लोटो पाछो मटकी रे ढकणे माथे मेल। हाँ। अने पाछी ऊखळी रे खने गी। अरे। वो केवटणो हवा में अधर पड़ियो। अरे। वो पकड़ केवटणो पाछो खीस कूटणो शुरू कियो। शुरू कियो। अरे। जेड़े कोई असला जी थोरे बाव री रहती एक पाड़ोसण। हाँ, लो। वा आई के बाई, ओ इयो केवटणो अधर कीकर रियो? अरे। के गेली, मैं पतिव्रता हूँ। हाँ। पतिव्रता रा नियम धर्म पालन करूँ। खमा। घरे धणी रो कहणे में हालूं। हाँ। जदी ओ केवटणो अधर रियो है। तो पाड़ोसण के गेली, है टाबरों रो बाप तो म्हारे ही बैठा। अरे। तो के म्हारे ही केवटणो अधर राखणो। हाँ। तो घरो धणी तो बापड़ो डरे, गाड़ी बबलिंग करे। हाँ, धूज नी छूटे भाई। होंज रो घरे आयो। हाँ। के काले थे आओ नी घरे। हाँ। जणो फळे माथे, झोंपे माथे, गेट माथे आवता ही पाणी लोटो मांगजो। अरे। अन हूँ कूटूं खीस। खीस। अन म्हारे ही केवटणो राखणो अधर। अब घरे धणी कियो पक्की याद राखो। हाँ, राखणी पड़े। हाँ, बीजे दिन घरे आयो। अरे। गेट माथे आवते ही हेलो करियो, पाणी लोटो लाजे। अरे। तो केवटणो तो हाथ में। हाँ। वो फेंकियो ऊंचो। हाँ, घणो ऊंचो। भाई पूरो गांव देख। अरे। अब केवटणो लकड़ी काणी वे? कुमट री। कुमट री वे लकड़ी, कुमट री लकड़ी भारी घणी बळे। अरे। आ बैठी हुई जो उसक आयो पाछो माथे में। अरे। देखो माथे रा दो डगळा। खमा। सीधी हॉस्पिटल। अरे। पतिव्रता वे जिको री बात हो। हाँ।